परमात्मा ने प्रणत कलेश नसाए। गोविंद रामो नमो नमः। ओम जयंती मंगला काली। भद्रकाली कपालिनी। दुर्गा क्षमा शिवधात्री। स्वाहा स्वधा नमस्तुते। राधा तू बड़ा भागनी, कठिन तपस्या कीन, तीन लोक के स्वामी को अपने वश में कीन। बड़ा हुआ सो क्या हुआ, जैसे पेड़ खजूर, पंछी को हर छाया नहीं, फल लगे अति दूर। भारत माता के दुलौरिन बेटी छत्तीसगढ़ महतारी, ग्राम अमलीडीह के पावन धरा में धाम में सुभाषिनी मानस परिवार के आयोजन, वर्मा परिवार, रमन वर्मा एवं पुत्र वधू चितेश्वरी वर्मा के प्रथम सुपुत्र में और छठी के उपलक्ष्य में सुभाषिनी मानस परिवार बिसा टोला कबीरधाम के मानस परिवार के आयोजन करे गे हे। और इससे आनंद की बात का हो सकथे कि आज हमला मानव तन मिले हे और मानव तन सबसे बड़ा तन हे, जो ये तन ला बिरथा नहीं गंवाना हे। और इस मानस शुभ इच्छुक हे भुवनेश्वरी रेशमी, बड़े पापा, बड़ी मम्मी, ये हमर वर्मा परिवार, दीप्ति वर्मा, सौरभ वर्मा, विनीत में मणिक लाल वर्मा परदादा और श्रीमती गुलाब वर्मा परदादी और श्री योगराज वर्मा दादा और श्रीमती वीणा वर्मा दादी, ये वर्मा परिवार डहर ला हमर डहर ले बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत साधुवाद। एक बार भगवान के नाम से जयकारा हो जाए, ओखर बाद कथा के प्रसंग में चलबो। बोल सियावर रामचंद्र की जय। अइसे लगथे जानो मानो कोनो खाएच नइ अन का गे, है ना? भोजन तो भोजन, कीर्तन जब ये सेती करे जाथे, क्योंकि ये शरीर में ऊर्जा है, तो ऊर्जा के मतलब ताकत लाना। तो ये जीवन ला चलाए बर तो भोजन के जरूरत हे, लेकिन जीव ला चलाए बर भजन के जरूरत हे, सत्संग के जरूरत हे, भक्ति के जरूरत हे। और जब तक के भक्ति नहीं होइस, तो समझ जा हमर जीवन अंधकार हे। सत के मतलब होथे परमात्मा और संग के मतलब होथे जीव। परमात्मा ला, जीव ला जोन हे संग में, सत्संग में लेगना हे, तभे कल्याण हो सकथे। है ना, बदकिस्मत के हाथों में ताली नहीं होती है, सूखी उम्मीदों में डाली नहीं होती है। जा रे माँ बाप के चरण में झुक जा, तुम्हारे झोली कभी खाली नहीं होती है, खाली नहीं होती है। बोल दे सियावर रामचंद्र की जय। या तो गजल गजल नहीं है, या तो एक पन्ना, और सब मिलकर ताली मारो एक बार, मेरा ही तमन्ना, मेरा ही तमन्ना। ताली लगथे जरूर, लेकिन अइसे नहीं लगे कि ताली बजत हे। जानो मानो जोंधरा के लाई हे ना, वो टप टप फुटथे, आगे पीछे रेती डला हे धुन नहीं, कलौंजी में कोई ठिकाना नहीं। ताली अइसे बजना चाही कि खुद के राम नाम सुंदर करतारी, संशय विहंग उड़ावन हरी, राम नाम कलि काल कुठारी, सुनहु मम सादर मम भारी। राम के कथा में ना जेन ताली से ताली मिला के चलही तो ओकर जीवन सफल हो जाही। कहिथे ना, यूं तो जिंदगी में आते हैं कभी खुशियों कभी गम, ताली वही बजाता है जिसके बाजू में हो दम। त आप मन तो बजाबे नहीं करत। चलो कथा के प्रसंग चलथन। राजा दशरथ, जेन 10 इंद्री में राजा दशरथ जोन हे, हर चीज हे, मोटर गाड़ी, बंगला, कार, तब भी ओखर जीवन अभी बेकार हे। क्यों बेकार हे? पुत्र के बिना। कोई ना कोई कमी हे जिंदगी में, कोई अइसे परिपूर्ण नहीं हे, कोई ना कुछ ना कुछ इच्छा मन में होथे कखरो, एदे ल अइसे कर लेतेंव का, एदे चीज मिल जतिस का। परिवार हे त पुत्र नहीं हे त का काम के, अउ पुत्र परिवार हे ओखर बर भेष देश नहीं हे त का काम के। जिंदगी में कुछ ना कुछ कमी हे, आशा हे। राजा दशरथ पास हर चीज हे, तीन रानी हे अउ 700 महारानी के बाद पुत्र नहीं हे त का काम के। राजा व्याकुल हे, व्याकुलता हे, ओखर जीवन में आनंद नहीं हे। आनंद चार प्रकार हे, आनंद, ब्रह्मानंद, विषयकानंद, परमानंद। आनंद चार प्रकार हे, श्रोता चार हे, एक काटे के, एक सुने के, अउ एक सोए के, अउ एक खड़े होए के, चार श्रोता। अउ भगवान बर चार फूल हे चढ़ाए बर, इबादत, सिखावत, इजाजत, ये चार फूल भगवान में अर्पित कर दे, तुम्हारा जीवन धन्य हो जाही, सफल हो जाही। राजा दशरथ सोचथे, हे भगवान, का करंव, मोर जिनगी तो बिरथा चला देथे। चार पद आठ अवस्था गुजरत कहे जाए राजा के, शिशु अवस्था, प्रौढ़ अवस्था, एन अवस्था, वयोवृद्धावस्था, परमहंस अवस्था, अइसे प्रकार के कहे जाए अवस्था आठ होथे अउ पन चार होथे अउ चौथा पन 80 साल के ऊपर हो जाथे। राजा दशरथ विचार करथे, हे भगवान, गुरु के बिना मैं जीवन अंधकार हे, एखर सेती बर हर आदमी ला गुरु के सहारा लेना चाही, अपन के बड़े के सहारा लेना चाही अउ अपन के बड़े के प्रणाम करना चाही, ताकि वो प्रणाम से आप ला परिणाम मिले। बोल दे लखन सिया रामचंद्र की। राजा सोचथे, विचार करथे, रही के बात का हे। एक बार भूपति मन माही, अउ भय गलान मोरे सुत नाही। राजा दशरथ जोन हे भूपति मतलब पृथ्वी के, भू मतलब पृथ्वी अउ पति मतलब पृथ्वी के राजा, आज अतका बड़ दुख म हे। जेन ला नाच नचइया हे दुनिया के कहे जाए, आज ओला दुख पड़ गे हे। सजनो, ये दुनिया में हर कुछ आदमी ला, कुछ न कुछ प्राणी ला दुख एक दिन सहल लगथे। चार पन में गारंटी हे, चाहे कतको करोड़ न पति न हो जा, कतको सभापति न हो जा, कतको जेन अरबपति न हो जा, एक दिन, एक दिन दुख पाए ले लगही, एक दिन रोए लगही अउ एक दिन हंसे लगही। जिंदगी में याद रखना, आदमी कब हंसथे? एक तो जन्म में हंसथे अउ मरने के बाद आदमी रोथे। एक जियत में शादी होथे, एक बार मरे के बाद शादी होथे। ये लगे हे सुख दुख, हानि लाभ, जीवन मरण अउ अंजोर अउ अंधकार। आज राजा सोचथे, अतका बड़ राजा हो के बाद, पृथ्वी के राजा हो के बाद आज मोर जीवन हा कोई न कोई कमी हे, कोई कोई जोन हे वो चीज लालसा हे जेन ला मैं प्राप्ति नहीं कर सकत। दाई हो, सोचे के बात हे, विचार के बात हे। आदमी जब जोन हे कुछ कमी हो जाथे तो आदमी कहाँ तक नहीं चल देथे, है ना? एक बार भूपति मन माही, एक के बार सोचिस अब नहीं बने, अब नहीं बने, मोला जाना चाही गुरु के पास, अउ गुरु हा वो सॉल्यूशन निकाल दिही, वो समस्या के हल कर दिही, वो प्रश्न के उत्तर मोला गुरु ही बताही। भय गलानी, अतका दुख हो गे, मोर बेटा नहीं हे, मोर पुत्र नहीं हे के। अउ आज भी हो वही परंपरा चलत हे, जेखर यहाँ बेटा नहीं हे तेनो दुख हे, अउ बेटा हे तेनो हा दुख म हे। याद रखना, उहू हा ना अपन दाई ददा ला डंडम कसत, भले मरे के बाद लेगथे गंगा, उ बाद म मारत हे डंडा। उही ल किथे 15 अगस्त में झंडा के महत्व हे, दारू भट्ठी में अंडा के महत्व हे, लड़ई झगरा में डंडा के महत्व हे, अउ तीरथ में जाबे त पंडा के महत्व हे, अउ दाई केवटिन घर जाबे त नड्डा के महत्व हे, अउ चावल में जाबे त खंडा के महत्व हे, अउ राम कथा बर केवल राम के महत्व हे। बोल दे सियावर रामचंद्र की। आज राजा अतेक दुख होगे, अतेक दुख होगे, मजबूरी के नाम आटा गीला। गरीबी में मजबूरी हे आदमी ला, अउ अमीरी में काबर शांति नहीं हे। ये रामचरित्र में कहे हे, बिनु सत्संग विवेक न होई, राम कृपा सुलभ न सोई। बिना सत्संग करे से, बिना भजन करे से, बिना कखरो ऊपर दया करे से, बिना कखरो ऊपर हित करे से ये जीवन के बेड़ा पार नहीं हो सके। गुरु गृह गयहु तुरत महिपाला, अउ चरण लागि कर विनय विशाला। राजा दशरथ रहे तेन कहिथे, महाराज, तहींच ह मोर जेन समस्या के हल कर देबे, प्रॉब्लम ला सॉल्व कर देबे। कभी-कभी संकट आथे, वो संकट ह ना समय के अनुसार से रहिथे, अउ समय जब गुजरते जाथे ना, वो संकट ह ना मिट जाथे। गुरु के पास दौड़त दौड़त गिस, किस महाराज, महाराज मैं का करंव, मोर समस्या के हल कर दे महाराज। कहिथे, अइसे राजा ला का दुख होगे? रहे तेन सोचा विचार करिस, नहीं, अब मोला जाना चाहिए गुरु के पास। अउ गुरु के पास जाथे ना, तो हमेशा गुरु ह ना अपन चेला के हित के लिए करथे, अपन भक्त के लिए हमेशा गुरु जी ह ना, हमेशा वो तैयार रहिथे। कभी झूठ बोले से कहिथे ना, झूठ सबसे बड़े पाप की, सच बराबर तप नहीं, झूठ बराबर पाप, जाके हृदय साँच हे ताके हृदय आप। सबसे बड़े पाप तो झूठ में हे कहा, तो झूठ ना हमेशा संझा बिहनिया, अउ झूठ कामा ज्यादा बोला जानथस, हा जड़ चाकर के हे तेमा। हाँ, ये हे, ये समझ जा, अतका जड़ का हे, मोबाइल, है ना, है ना? इतना झूठ, संझा बिहनिया मंझनिया, हर समय झूठ लबारी जी जाऊँ। लेकिन झूठ नहीं बोलबे ना, समझ, सच बोल देस त ओखर जैसे कोई तपस्या फैल हे कहिथे। सच बराबर तप नहीं, तप फल घलोक नहीं हे कहा। राजा कहिथे, महाराज, मोर से गलती हो गई त बताबे किस। राजा कहिथे, तोर से गलती नहीं हे, गलती हे तेनो ते स्वीकार करत हस, त तोर जैसे राजा कोन हे दुनिया में कहिथे। यही सबसे बड़े राजा। तो राजा ऐसे मानना चाहिए, राजा ऐसे बनाओ जेन सबके सुने अउ सबके गुने अउ सबके माने अउ सबके हित में चले, वही राजा हे। आज राजा दशरथ वही में चला। गुरु के पास गिस महाराज, दंडवत प्रणाम करिस। दंडवत के मतलब पेट के भार। आज के लइका मन ला कॉलेज पढ़त बेटा सगा हे, पाँव पर के बेनत छाती ल रमनथिस। दुरिहा ले से जाना मानो 5 किलो के पथरा इही में का छाती में। ये प्रमाण हे, एमा मैं दिखा दूं प्रमाण, ये प्रमाण हे। त जानो मानो छाती में पथरा लगे त वही ल मज रमजत थोरे भैया। दंडवत प्रणाम वही ल कहे जाथे जो गुरु के चरण में जाके गिर जा अउ प्रणाम से परिणाम मिलथे। किस चरण लागि करे विनय विशाला। चरण में गिरे हे, पाँव में गिरे हे, अउ जोन हे पाँव में गिरे गिरे जोन हे वंदन करथे कि महाराज,